सिंध जे धारे खे चवां थो त इन बत्स रब्बिक लशदीद, अल्लाह जी पकड़ सख्त अथव। चंद ॾोकड़नि जे करे न्याणी जे इज़तुनि सां खिलवाड़ न कयो। रब खां ॾिजो, रब खां ॾिजो, रब खां ॾिजो। ओ सिंध जा धाड़ेलो, को वक़्तु अहिड़ो बि हो जो सिंध जा धाड़ेल न्याणी जे मथनि ते रवा रखंदा हुआ। सिंध जा धाड़ेल न्याणियुनि ते खून माफ़ कंदा हुआ। सिंध जा धाड़ेल न्याणियुनि खे ॾिसी करे रस्तो मटाईंदा हुआ। तव्हांखे छा थी वियो? तव्हां सुन्नत खे छॾियो, दीन खे छॾियो, सिंध जे सकाफ़त खे छॾियो आहे। धाड़ेलो, मां तव्हांखे रब जो वास्तो थो ॾियां, अल्लाह जो वास्तो थो ॾियां। न्याणियुनि जे इज़तुनि सां खिलवाड़ बंदि कयो। इहो एॾो वॾो जुर्म आहे जो क़यामत जे ॾींहुं इन जुर्म जे करे शायदि तव्हांखे माफ़ी न मिली सघे।